बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मैं हूं शाहिद सकलैन और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। 11 फरवरी है, हफ्ते का दिन है। ननकाना साहब में एक और वाक़या पेश आया है जिसमें मुश्तिल हजूम ने गिरफ़्तार हुए शख्स को थाने से निकाल कर जो है उसके ऊपर हमला किया, तोड़ फोड़ की, उस शख्स को नंगा किया, सड़कों पर घसीटा और जब उसकी मौत वाक़या हो गई तो खंभे से लटका दिया और पेट्रोल छिड़क कर आग लगा दी। बहुत ही ज़ाहिरी बात है, ऐसा वाक़या जिसने पूरे पाकिस्तान में जो है वो हलचल मचाई है। पूरे पाकिस्तान में इस वाक़े के ऊपर बात हो रही है। वाक़या क्या हुआ, दरअसल क्या सिचुएशन थी वहाँ पर, और वहाँ पे जो लोग हैं वो इस हवाले से क्या बताते हैं, आज की इस वीडियो में ये सारी चीज़ें आपके सामने रखूँगा। बहरहाल इसमें कोई शक नहीं है। पहले मैं ज़रूर ये बात करना चाहूँगा कि तौहीन मज़हब, तौहीन रिसालत, तौहीन कुरान नाकाबिल कबूल है, नाकाबिल बर्दाश्त है इस्लाम में। ज़ाहिरी बात है ये सब के लिए बहुत ही जो है दिल दुखाने वाला और बहुत ही गुस्सा दिलाने वाला जो है अमल होता है। मुसलमान होते हुए हमारा यही अक़ीदा है। लेकिन आपने देखा कि बहुत सारे ऐसे वाक़यात हुए जिनका बाद में जब पता चलता है तो मामला कुछ और निकलता है। आज जी ननकाना साहब में जो है ऐसा ही वाक़या पेश आया है। एक शख्स जिसके ऊपर तौहीन कुरान का इल्ज़ाम था, उस शख्स को गिरफ़्तार किया गया था और इसमें को थाने में रखा गया था। अब जो है थाने पर हमला हुआ, कुछ लोग जो है आए, उन्होंने तोड़ फोड़ भी की। फुटेजेस मौजूद हैं जो मैं ज़ाहिर है यहाँ नहीं दिखा सकता। पुलिस वाले इतलात यही हैं कि वहाँ से भाग गए अपनी जान बचाने के लिए। जो पिछले वाक़यात हुए, श्रीलंकन जो मैनेजर वाला वाक़या हुआ था, जब बाकी उनकी वीडियोज़ में भी बाकायदा तौर पे पुलिस वाले जो है वो अपनी जान बचा के भाग गए थे। इस वाक़े में भी सुना है ऐसे ही हुआ है। लोगों ने थाने में अंदर दाखिल हुए, उस शख्स को वहाँ से निकाला, लेकिन पुलिस के DSP और जो SHO है उनके आने से पहले ही ये लोग जो है अपनी कार्रवाई कर चुके थे। और वहाँ पर मौजूद जो है बताया यही जा रहा है कि वहाँ पर कुछ उलमा भी वहाँ पे आए हुए थे, जो उस इलाके के उलमा हैं। वो लोगों को समझाते भी रहे कि इसके ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई होगी। हमने बात की है पुलिस से और पुलिस जो है इसके ख़िलाफ़ मुकदमा दर्ज हो गया है या हो चुका है, और इसके कानून के तहत इसके ऊपर जो है सब मामलात होंगे। लेकिन ज़ाहिर है लोग उस वक्त मुश्तिल हो चुके थे, उन्होंने अपना काम करना था और उन्होंने वो कुछ किया जो मैं आपको पहले बता चुका हूँ। बहरहाल इसके ऊपर जी IG साहब ने नोटिस लिया, DSP और SHO को मुअत्तल कर दिया है वहाँ पे, और उसके अलावा वज़ीर-ए-आज़म साहब ने भी नोटिस लिया है, जो निगरान वज़ीर आला पंजाब हैं उन्होंने भी नोटिस लिया है। इंक्वायरी रिपोर्ट पेश करने का हुक्म दे दिया गया है। जो कार्रवाइयाँ होती हैं ज़ाहिरी बात है वो इसके ऊपर हो रही हैं और आला सतह की इंक्वायरी का हुक्म भी दे दिया गया है। लेकिन जो वाक़या है मैं आपके सामने रख देता हूँ कि क्या कहा जा रहा है इस शख्स के हवाले से, जिसका नाम वारिस वल्द ईसा बताया जा रहा है, कौम रहमानी है और सकना सुंदरानी टाउन, इलाका वारबटन। अच्छा, इसमें यह है कि जी कहा यह जा रहा है, जो तस्वीरें वगैरह भी मौजूद हैं और जो वीडियोज़ हैं उसमें यह है कि जी इस शख्स ने, जो इसके ऊपर लोगों ने इसके हवाले से बात की, वो कहते हैं कि इस शख्स ने कुरान पाक की जो है सफ़ात के ऊपर अपनी जो इसकी साबिका बीवी थी जिसका नाम अतिया बीबी था, और एक रिश्तेदार जो है उसकी तस्वीर जो है वो प्रिंट करवाई। लोगों का ये कहना है कि प्रिंट हुई थी कुरान पाक के सफ़ात के ऊपर, और उनके साथ एक छुरी की तस्वीर भी जो है वो लगा कर इस शख्स ने महल्ले की गलियों में और मुख्तलिफ़ मकामात पर जो है उनको फेंका था, जैसे फेंका जाता है गलियों में मुख्तलिफ़ मकामात पर, जिससे कुरान पाक की बेहुरमती हुई। रिश्तेदार जो है उसकी तस्वीर के साथ भी मोहम्मद बूटा वल्द सुल्तान कौम रहमानी मल्ला जो है काजी कॉलोनी ये लिखा हुआ था, और एक तस्वीर जो है वो इसकी बीवी की थी, जिसके साथ इसकी बीवी का जो मौजूदा पत्ता वगैरह और चीज़ें हैं वो मौजूद थी। और लोग ये कहते हैं कि वहाँ पर कुरान पाक के जो औरात थे उसके ऊपर ये सारा कुछ हुआ। बहरहाल लोग ये कहते हैं, जो पता चला है कि ये शख्स जो है ये वैसे 2 साल कैद गुजारने के बाद वापस आया था, और ये शख्स कोई काला जादू या इस तरह का अमल या इस तरह का कोई काम कर रहा था अपनी साबका बीवी के ख़िलाफ़, और इस वजह से इसने कुरान पाक के ऊपर जो है ये सारा कुछ किया। उसके बाद लोगों ने इसे पकड़ कर जो है पुलिस के हवाले किया। इल्ज़ाम वही काले जादू वाला या अमल वाला था, और जब मामला इलाके में लोगों को पता चला, बात फैली,
اشتعال آیا لوگوں میں، اور جب ظاہری بات ہے یہ سارا معاملہ آگے بڑھا تو پھر وہی ہوا کہ تھانے پہ لوگوں نے حملہ کیا اور اس کو برہنہ کر کے سڑکوں پر گھسیٹا، اسے قتل کیا اور کھمبے پر لاش لٹکائی، اور جو ہے الزام وہی کہ جس نے قرآن پاک کو جلایا بھی ہے اور بے حرمتی بھی کی ہے، اور لوگوں کو جو ہے گلیوں میں قرآن پاک کے اوراق بھی پھینکے ہیں۔ اچھا، مگر ابھی تک اس معاملے کے حوالے سے ظاہری بات ہے اور جو ہے معاملات بھی ظاہر ہے وہاں پہ جو لوگ موجود ہیں، کچھ لوگوں کا یہ بھی کہنا ہے کہ شاید اس شخص کی کوئی پرسنل دشمنی یا اس طرح کی کوئی مقامی معاملہ تھا جس کی وجہ سے اس کو بھیٹ چڑھایا گیا ہے، مگر اصل واقعہ کیا ہے ظاہری بات ہے یہ اللہ تعالیٰ بہتر جانتا ہے، یا پولیس انویسٹیگیٹ کرے گی مزید تو پتہ چلے گا کہ اصل واقعہ کیا ہے۔ لیکن اب تک کی جو خبریں ہیں وہ یہ ہیں، علاقے کے لوگ دو طرح کی باتیں کر رہے ہیں، ساتھ ساتھ یہ بھی کہہ رہے ہیں کہ لوگوں نے جو قانون ہاتھ میں لیا یہ شخص کو جلایا ہے۔ آپ کو میں دو واقعات کا ویسے ہی ذکر کر دوں، ایک تو جو سری لنکن منیجر والا واقعہ ہوا تھا، آپ کو یاد ہوگا سیالکوٹ میں، ایک بینک منیجر کا بھی واقعہ ہوا تھا، ایک گارڈ نے اس کو مارا تھا۔ بینک منیجر والے میں تو بعد میں پتہ چل بھی گیا تھا کہ وہ جو گارڈ نے قتل کیا تھا وہ توہین مذہب کا اس نے الزام ضرور لگایا تھا، لیکن معاملہ کچھ اور تھا، اور سری لنکن والا واقعہ بھی ہوا۔ اچھا، اس میں کوئی شک نہیں، ظاہری بات ہے کہ علماء کا یہ موقف ہے، بلکہ ابھی تھوڑی دیر پہلے میں طاہر اشرفی صاحب کا بھی دیکھ رہا تھا، انہوں نے بھی ٹویٹ کیا ہوا تھا اس واقعے کے اوپر، اور کہہ رہے تھے کہ جن لوگوں نے جو ہے وہ قانون کو ہاتھ میں لیا ہے ان کے خلاف کارروائی ہونی چاہیے۔ علماء کا اتفاق ہے، اور ظاہری بات ہے علماء یہی کہتے ہیں کہ دین میں بھی یہی ہے کہ اگر آپ کہیں رہتے ہیں تو اس ریاست کے قانون پر عمل درآمد کرنا آپ کے ایمان کا حصہ ہے، آپ نے اس کے اوپر عمل درآمد ہر حال میں کرنا ہے۔ وہاں پر جو فوٹیجز ہیں اس میں موجود بھی کچھ علماء یا وہاں کے جو معززین علاقہ ہیں وہ بھی لوگوں کو یہی سمجھا رہے ہیں کہ جی اس کے خلاف مقدمہ ہو گیا ہے، آپ لوگ قانون کو ہاتھ میں نہ لیں۔ لیکن ظاہر ہے ہر کسی کا، آپ کو پتہ ہے یہ جو موب جسٹس یا یہ جو بہت سارے لوگ اکٹھے ہو کے کوئی کام کرتے ہیں، اس میں پھر ظاہر ہے پھر کون کسی کی بات سنتا ہے۔ اس طرح کے واقعات پاکستان میں پہلے بھی ہوئے ہیں اور آج بھی یہ ایک واقعہ ہوا ہے، جو کہ ظاہری بات ہے اس میں اس لیے یہ بات کر رہا ہوں کہ میں پہلے بھی کہہ چکا ہوں کہ توہین قرآن، توہین رسالت، اس کے اوپر کوئی کمپرومائز نہیں ہے مسلمان ہوتے ہوئے، لیکن ان چیزوں سے یا ان واقعات سے جو ہمارے دین کا امیج ادھر ادھر جاتا ہے، جو غیر مسلم ہیں وہ جب یہ واقعات دیکھتے ہیں تو اس سے نقصان بھی ہوتا ہے جب ایسے واقعات ہوتے ہیں۔ پھر وہ باقاعدہ طور پہ کہتے ہیں کہ جی یہ دیکھیں جی یہ ہو رہا ہے اور وہ ہو رہا ہے۔ بہرحال یہ واقعہ ہوا، اب اس کے اوپر انویسٹیگیشن بھی ہو رہی ہے اور اس کے اوپر نوٹسز بھی ہو گئے ہیں۔ امید یہی ہے کہ اس واقعے کے حوالے سے جو ہے وہ اصل حقائق جو ہے وہ سامنے آئیں گے، اور جو ذمہ دار ہوں گے ان کو سزا ملے گی، اور جو باقی معاملات ہیں وہ بھی کھل کر سامنے آئیں گے، اور پتہ چل جائے گا کہ دراصل واقعہ کیا تھا اور اس شخص کے ساتھ جو کچھ ہوا ہے اس کے پیچھے کیا محرکات تھے یا کیا چیزیں تھیں۔ بہرحال جی یہ واقعے کے حوالے سے آپ کے ساتھ ڈیٹیلز شیئر کرنی تھی جو مجھے اب تک پتہ چلی ہیں۔ مجھے اپنی دعا میں یاد رکھا کریں، انشاءاللہ مزید اگلی کسی ویڈیو میں کسی اور ٹاپک کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں گے۔ اجازت دیں، اللہ پاکستان کامی ناصر، اس کے خلاف سازشیں کرنے والوں کو نصر نابود کرے، ظالموں کو عبرت کا نشان بنائے، مظلوموں کو انصاف ملے۔ اجازت دیں، پاکستان زندہ باد، اللہ حافظ۔